बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। काई नशा विय? अरे धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई, धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई, धुंद वेगी तरुणाई। घरे घरे माई देख बेवडा रवे रे। वा, वा, वा। आछी माल जिंदगी ना खराब बणा रे। अरे भाई वा। समझाय ती सांभळेनी कोई, नशा रे माई। धुंद वेगी तरुणाई। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई। धुंद वेगी तरुणाई। भियान तो भियान वो बाईन भी नशा। वा, वा। चुनो लगान बाई लावया दशा। वा, वा, वा। कोळे मा आवा दशा लाई, नशा रे माई। धुंद वेगी तरुणाई। धुंद वेगी तरुणाई, नशा रे माई। धुंद वेगी तरुणाई। हो, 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 हो। हम केरे माटी माणसेन नशा छ कानो। हाव। बाईन भी नशा। छेनी? हाव। वा। बाईन भी घण नशा। तम भी पियो छो। अब एक गीत भी आवगो छ बा। दारात बसल्या दोघी सासू सुना हो। वा, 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 वा। एक तंबाखू मागते न दुसरी मागते चुना हो। तमनेन भी नशा। अब नशार वात कळी। मार शेजारी दादी छ। हा, वो काई करच, कोळ छ, कोळ। म केरो सुन्या भेकात रा हसरो चा। हा, वो हसरोच विचार। हा। तम कोळेती दात घसो छो याडियो? हाव। घसो छो ने? हा। कोळेती का घसो छो? हमार दात खराब छ काय? हा? शेरकन बरस। अच्छा। हा, कोळेती कोई घसेनी एवढी। हमार साम कोळेती घसच, कोळेती। हा। हा, याडी घसी दोई कोनी बापू, मग कुचून या भाणी आणि। हा, दी टाइम घसच काय हो? हा। कोळेती घसरी। वा। हा, छोरी एक दन घरेर कोलगेट संपगो। घरेर कोलगेट। याडी कोलगेट संपगो घरे मायरो। अन कोलगेट संपणून पोतीर दात घसेर रेणो। वा, वा, वा। हा। याडी कोलगेट संपगो, काई करू? आजो के लागो बेटा, तोन म दुचू के लागो। कोलगेट। बुकटी, बुकटी। बुकटी दुचू के लागो, छोरी बुकटी लेलदी, दात घसे लागे। वा, वा, वा। हा, घसी दात घसलीदी, मुंडो धुलदी, चहा पिलदी, सारी वात वेगो। सारी वात वेजार बादे माई 11 वाजता छोरीर मातो फरो बाई। हाव। का फरो एनो मातो? ओ बुकटीती। बुकटीती। हाव। सवय छे चा। हाव। तंबाखू खराबच चाकरीन सेन मालम छ। हाव। पछू चुनो लगान खाओ, काय भुंजन खाओ। हाव। कोळ बणान खाओ, पण नशा। एक नशा छ। छोरीर 11 वाजता मातो फरो, याडी मातो फरोच, काई वेगो? को मातो तो फरोच। हा, याडीन को मने पहिली वणा हानो। येतो। येतो। आजो के लागो, दोपरेन कोळ दिनी। दोपरेन का घसच? हा, एक दुसरो उतारा काढना गचकच म्हणून। हा, पछ दोपरेन कोळ दिनी, दोपरेन कोळ देर बादे माझी छोरी लीधी, दोपरेन कोळ दात घसी, दात घसी मुंडो धोलदी, धोल लीधी। आजी हाणी, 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 4-1 वाजता आजी छोरीर मातो दुखे लागो। दुखे लागो। हाव। या मातो दुखरोच। काई? मातो आजी? हा के लागो। ओ खेते माईती याडीन आवच। हन खेते माईती आई की ओरडा मेली की कोळ वटाई की दात घसच वो। बरोबर छ काय? हा। हा? बरोबर छ, बरोबर छ। म देख मेलचो, तमने काई पूछेर गरज छे। हा। आजी 5 वाजता ओरडा मेल दिनी, डाला मेल दिनी की लीधी कोळन घसी दात। हा। छोरी कजी हा, मातो आजी फररोच। 5 वाजता छोरीन दात घसेन लगाडी। छोरीन सवय पडगी। हा। दुसरे दन कोलगेट आवगो पण छोरी कोलगेटेन हात कोनी लगाई। येन भी नशा कच। अरे नशा घणे प्रकारेच रे भिया। बस तरुणाई नशाम धारी। अरे जवानी नशार माई जारी। हमने जवानी तरुणाई नशाम कोनी घाले रे भिया। अरे गोरमाटी में एक लाल पैदा वे, जे लालेरो नाम सद्गुरु सेवालाल महाराज छ। हा, वो सद्गुरु सेवालाल महाराजेन एक नशा र, मार गोरमाटी भटकरो छ रे, मार गोरमाटीर वेला वेरे छ, मार गोरमाटीन एक दिशान लायेर छ, मार गोरमाटीन जगायेर छ करन हातेम तलवार लिदो, वोन कच नशा। हानी सारी जगेर, सारी गोरमाटीर सेवा किदो। जगेरच कोनी रे तो कोरी गोरेन सही करन केवाळो सद्गुरु सेवालाल महाराज। अन वो काम किदो, ओर सरीक भी नशा छ। हा। पण काई कराव्या, हमने वशी नशा लागी नी। अरे काई नशा लागी, फक्त वर भजनेम म बोल दूचो नी, आंगेर कार्यक्रम जर टाइम वेगो तो बेस जाऊ छु। काई नशा लागी भियवन? वो नशा लागी फक्त की जो मारे गुरु रे आड़ आय, हम कचा नी भा, सद्गुरु सेवालाल, वे थोडा वेगळो चल जाऊ छु म, हम कचा सद्गुरु सेवालाल महाराज संत। म कूचु सद्गुरु सेवालाल महाराज सद्गुरु। हा। हा, क्रांतिकारी विचारधारारो मनख्या। अरे संत केन केणो रे भिया, संतेर वाक्य काई कछ, संत कनाई केलागो केनी? छाती दिस तो साती में आड जर आयनी, तो टकडा करना क्यों, ढेर पाळना क्यों, हानु संत कनाई गवाही देनी। देनी। हा, एकनाथ महाराज हा स्नान करेन गे केलागो। हा। स्नान करेन गे एक मुसलमान उपरा 101 वणा थुको, 101 वणा थुकेर बादेम भी एकनाथ महाराज कच धन्य केलागो, महाराज तुमच्यामुळे 101 वेळेस आंघोळ झाली म्हणे, तरी वोन उलटो कोनी बोलो, वोन कच संत। अरे वा। हा, सद्गुरु सेवा भायार आड आयनी। हा, सद्गुरु सेवा भाया, संतेर वाक्य छ भिया, संतेर वाक्य कनाईच कोनी केलागो रे। गोरमाटी आज भी वेळ आय केलागो। जर सदरेन तो भुंगळ्यार सोटा लाय शिवाय रुनी, अन भुंगळ्यार सोटा काई दखाळेन लायवाळो छ काई? वा, वा। अन दखाळेन लायवाळो कनाई संत छेनी। छेनी। हा, काई भुंगळ्यार सोटा दखाळेन लायवाळो छ, कुटे शिवाय रेवाळो कोनी। हा, वा। हा। सद्गुरु सेवालाल महाराज भिया, हमनेन मांडेर छ, पछ कुणसी तराती मांडेर छ, हमार कन छ। अरे हम गावण्या छा, हमनेन जगायर छ, सद्गुरु सेवालाल महाराज काई छ रे भिया, काई छ सद्गुरु सेवालाल महाराज। गोरुमाई जन्मो भीमा नायकेरो छोरा। चमको कोनी केती असो वेगो रे हीरा। रामे पवेन सवार। गोरुमाई जन्मो भीमा नायकेरो छोरा। वा, वा, वा। चमको कोनी केती असो वेगो रे हीरा। वा रे भाई वा। तोळा रामे पवेन सवार। हो, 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 हो। अरे भिया। वो नशार, ये दनियार माई हातेम तलवार, नसारी दनियान फेरारो काम किदे रे भिया। हम कचा कि तलवारेर देखन धार। काई धुज मुगल थर थर। अरे, जर तलवारेर धार देखन इंग्रज वोर तांडेम घुसेर ताकत कोनी रखाड़े, वो सद्गुरु सेवालाल महाराज। अरे, कोई सैनिक छावणीम घुसेर ताकत कोनी रखाड़े, वो सद्गुरु सेवालाल महाराज। मिठोई वतराज बोलो रे भिया, मिठोई वतराज बोलो। काई कतरा मिठो बोलो। आवडी भली गठडी देन चलेगो, जना म केलागो कि तारे गठडीम सिखवाड़ी भरी छ। वा वा। वो गठडीरी मन आशा लागरी छ। वा रे भाई। अरे तू दे द। वा वा वा। तू दे द, तू दे द। वा रे भाई वा। तू दे द गुरु मन ज्ञान भाया ज्ञानेरो सागर छी। अरे प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा सिद्धांत लेन बी चालेवाळो हो। हा, कि छाती देवाळेन प्रेम देऊ, आडे आयवाळेन तलवार देऊ केलागो सद्गुरु सेवा भाया। माने तो मनाय, नी तो भुंगळ्यार सोटा लाये शिवाय पर्याय कोनी र। ये वर्चस्ववादी, ये महानतावादी, ये विज्ञानवादी सद्गुरु सेवालाल महाराज। आणि खरो हमनेन बी वसो जगेर छ। हमार बी जवानी वसी जायेन छ। सरती जारी जवानी सर जाय रे। शेवटेन रे भिया। वा, वा, वा। आय जावा बुढापो। वा, वा, वा। बुढापेर माई लाग जावा कडापो। वा, वा, वा। धीरे धीरे जिंदगानी। वा, वा, वा। सर जावा रे। हा, हा, हा। शेवटेन रे भिया। वा, वा, वा। मारो तो ना बुढापो। वा रे भाई वा। बुढापेर माई रे लाग जावा कडापो। वा, वा, वा। धीरे धीरे जिंदगानी, हा, सर जाय रे। वा, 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 वा। आणि खनोज भिया शेवटेर हमार पायरी आव जाव जेन हम बुढापो काचा। अन बुढापेर माई कतरा वेलास तमनेन हमनेन मालम छ। काई? अरे घाळ वेला रे भिया ये बुढापेर माई। वो बुढापेन कोईतरी सावरतो सावरतो हमनेन आयुष्यन त्याग कर देर छ। जुज याडी ये आयुष्य त्याग कर लिदे भिया। वा, वा, वा। काई? याडीर माया खूप वेगळ रच, तमनेन हमनेन मालम छ। अंगज सेज हमारे गावण्या वथा देने की खरोज भा। याडी, ई अनमोल खान छ भिया। हा। काई? ई अनमोल खान छ। जेर मायार जतरा विचारधारा कर्या उतरा हमनेन कळेनी रे भिया, की खरोज वो याडीर सेवा करणो घणो गरजेर छ। नी तो एक दन मरती मरती याडी बेटान श्राप न देन चल जाव। हा। याडी केती रच, अरे अनमोल जीवडा म तोन दिनी छु, अनमोल देह तोन दिनी छु, अनमोल जीवन तोन दिनी छु, पण शेवटी अतराच कर। हा, मरेवाळ छु नी। हा, मरेश लगू आचो कर। मरेर बादेम बी आचो कर, की चार लोक मार बेटार नाम काढेन छे, की खरोज मार बेटा। मरजार बादेम बी याडी कच लोक मार बेटार नाम काढेन छे। कतरा मरजार बादेम बी तार सरू घणी वेदना सहज। आणि हम काचा रे भिया, याडी जीवनेर सार छ। बाप जगेरो आधार छ। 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 हे 9 मिना 9 दन गांधेर छ। याडी पेटेम वगाई रे। याडी पेटेम वगाई रे। याडी पेटेम वगाई रे। 9 दनाडी रे याडी, मन दूध पराई रे। दूध पराई रे, मन दूध पराई रे। बचपणेरो आधार छ। जगेरो आधार छ, याडी जीवनेर सार छ, बाप जगेरो आधार। हो, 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 हो। हम केलागे याडी जीवनेरो सार छ, बाप जगेरो आधार छ। की 9 मिना 9 दन। वा, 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 वा। याडी पेटेम वगाई रे। वा, वा, वा। याडी पेटेम वगायेर काम किदे। खरोज बा। याडी खूप वेगळ छ। पण शेवटेन याडी हानू न के जाणो भिया, की याडी शेवटेन केद छ, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा। वा, वा, वा। तुने नाही पाणी पाजले। वा। हा, शेवटेन याडी हानू न श्राप देन चल जाणो, बेटा, म तार सारू अख्खा जीवन घाल दिनी, पण शेवटेन तू पाणी पण कोनी पराय रे। तू मार सारू शेवटेन काहीच कोनी किदो। हानू बी न केन जायन छा। अरे कधी कधी याडी बापेर पुण्याई घणा आच रच, पण कधी कधी याडी बापेर श्राप बी लाग जाव, बिन काही हरदर खाडो। हा। एक दन असोच वेगो, याडी खूप धार्मिक र, याडी खूप आच र, पण बेटा बेटा नसीबेम खराब पडगे। हा, नसीबेम खराब पडगे, खराब पड जार बादेम काही काळेम डोकरी समागे, समा जार बादेर माही, डोकरी समा जार बादेम माही, डोकरीरो धावो आयो, धावेन राख लेलदे, एके कळशीम भर लिदे, ओन काय लोटाम भर लिदे, लोटाम भरताणी निकळगे। वाह। निकळगे, आपण कोई ढाले गामेन जावच, कोई पैठणेन जावच, निकळगे, निकळ जार बादे माई वो चलगे छ, विधी सारी वेगी छ, विधी वे जार बादे माई याडी रास्ती धुंडरे, याडी रास्ती सापडेनी। वा रे भाई वा। हा। का सापडरी कोनी हणू बा याडी रास्ते? काई करा, हमारा कधीतरी नसीबेन खोट विये तो। हा। हम जर कधी याडी बापेन काई किदे नाही हणू तो। वा रे वा। जसं एक भजन बोलच नी की बा, हा, याडी बापेन जामण बी छेनी आणि दक्षिणा बामणेन छ। वा। हा, याडी बापेन काई कोनी दिने पण सारी वात छ। अरे शेवटेन याडी न केन चाय। हो, याडीर श्राप न लागेन चाय की तमार हमार सारू काई कोनी किदे रे भिया। वा। रोज याडी बापेर हे तरुणाईर बादम। वा, वा, वा। माळी छ रे जवानी। वा रे भाई वा। ही तारी जवानी। हा। चाली व्यसनेर माई। वा, वा, वा। धीरे धीरे जवानी चल जाय रे। भिया छोरा बचपणेती जवानीम आवगो, तरुणाईम आवगो। तरुणाईम ओर मौज मस्ती चालरी छ। वा, वा, वा। तरुणाईम घण मौज मस्ती चालरी भिया। हाव। हम देखरे छा, तरुणाई आज वो काई कच, गेमेर नाम ध्यान कोनी आरो। हा, सेन मालम छ, पबजी। भिया, एक 16 वर्षेरो भिया, 16 वर्षेरो छोरा। हाव। 16 वर्षेरो छोरा। वा, वा, वा। आणि हमारा तेर ओर याडीर मायरो। हाव। मुंबईन रेन र छोरा पबजी रमरो। पबजी रमतो रमतो करा का साप काट पाडो पण ध्यान छेई। वा। अन गालेप काट पाडो ठेठ। हाव। जागेप मरगो। पबजी हमार माइंडेन सेट करनाकच। हा। अब येर बादेम जठा लगू म आउट होनी किंवा तू केनी आउट करीशनी। वा। हा। जठा लगू तोन गोळी लागेनी किंवा तू जठा लगू केनी गोळी मारन गेम ओव्हर करीशनी, बंद करीशनी, वठा लगू मन छोडेर छेनी। छेनी। हाई पबजी केदच। वा, वा, वा। काई समजेवाळ समज लिदे की वो माई डायरेक्ट घुस गे। हाव। हा, छोरान एवढी ती काटो तो काटो, एवढी ती पण काटो तो हरद छे। वा। हा, कतरी बेकार पबजी छ। हा। अन आज हमार तरुणाई वो माई जारी छ भिया। काई कर्या? अन हम कचा की खरो तरुणाई घणे काई नशा लागे रे भिया तमने हमने, पण कोनी कोनी। असे नशा कोनी जे नशार माई हमार जीव धोकेम आव जाव, असे नशा कोनी के जे नशार माई हमार किरणी चल जाव, असे नशा कोनी रे की भर जवानीम हमने याडी बाप छोडन जाणो, असे नशा कोनी रे बापू। वा, वा, वा। काई? जेती अलग जिंदगी जगेर छ, हमने जिंदगी जगेर प्रक्रिया घणी छ, घणी वात छ, घणी मौज मस्ती छ रे भिया। हम भी कचानी की खरो दुनियार माई सेन नशा रेणो, तम हम से बेटे छा सेन नशा रेणो। तमने हमने भजनेर नशा करन आज अंधारो ही पडरो हणो, निंद यारी होता मातान बेटे छा। अरे मत वा, वा, वा। तारे दीवानो सेवालाल रे। वा, वा, वा। नसे नसेमा भाया तुझ समायो रे। वा, वा, वा। नसे नसेमा भाया।